ए ले धर, बने संभाल के जाबे, कोनो में गिराबे मत। हाँ ना भैया, वही बात ला रोज रोज के कहत रहिथस। हाँ, ले जल्दी जा, कका मन घर पूजा हे कहे लगही। हाँ। ये दे ओकरे फोन आथे। हेलो। देवा, दूध ला कतका टाइम लाबे? जल्दी ला ना। हाँ, ये दे भेजत हँव, पाले ला निकलत हे। अरे जल्दी जा। हाँ। हाँ, ये दे भेज दे हँव, जावत हे। हाँ। जात हँव, महूँ देरी होवत हे। सारा ला खेले कूदे के उमर में सुबह सुबह दूध बेचे जाय ल परथे। अउ काकी मन कहाँ भाभी, दिखत नहीं हे? उमन ममा गाँव गे हे गा छट्ठी मा। हाँ, ये दे होगे। हाँ। हेलो। देवा, आज हमरो घर दूध छोड़ देबे त तोर काकी खीर बनाहूँ कहत हे। हाँ। साले ला सुबह उठ के करो काकी के हलाकान होगे। कैसे देवा, तोर दूध एकदम पनिया लगत, पानी उनी मिला दे हस का? अरे वो गाय ल दस्त होगे गा, तेकर सेती, पेट खराब हे तेकर सेती। श्रीचरण, जा देखबे, दूध ला अभी तक नहीं लाए। हाव। साले ला पूजा के चेतारिस, तभो ले अभी तक के दूध ला नहीं लाए। हेलो। देवा, जल्दी आना सरकारी स्कूल में। कैसे, का होगे? आना त फिर बताहूँ। हाँ, आवत हूँ। बता का होगे? कैसे तुमन गाय के दूध देथा, धुन कुछु के देथा? वाह, गाय के दूध देथन यार, वो भी एकदम प्योर। अच्छा, दोई गाय हरे का तोर भाई दुहत तेने हा? कैसे बे, तैं एमे का करत हस? दूध ह ढकला गिस त भैया कुकुर ला दुहत हँव। त का तोर चक्कर म पूजा म कुकुर के दूध ला चढ़ा दँव का बे?